बात सुन। सोमवती को 6 महीने की कह के फौज में जाके बादशाह के यहाँ हाजिरी देता है। लोगो, 5 महीने बीत जाते हैं, 1 महीना बाकी। छुट्टी का दिन नहा धो के कमरे में लेट गया। चाप सिंह नै सपना आया, सुपने में उस सोमवती का ख्याल। कैसे दिख्या? किसे आम आदमी का सपना ना, ओ दादा लख्मीचंद का सपना है, ध्यान तै सुनियो। क्या कहा? ए बिस्तर पर तै चल्या उठ के आवण लग्या। और दोपहरा दिन ढळ्या शिखर तै, सुण सपने का तारा। ओ बिस्तर पर तै चल्या उठ के और जुणसा कमरा, जुणसा कमरा पहले हम देखा, फेर नजर में आ गया। जम के बैठ गया कुर्सी पे, सब सौदा मन भा गया। जड़ में हूर सिंगार के बैठी, फेर बतलावण लाग्या। मीठा मीठा बोल हूर का, काट काळजा खा गया। यो बुलबुल के सा बच्चा किसने, बुलबुल के सा बच्चा किसने, बड़े ध्यान लगा के पाळ्या। ओ बिस्तर पर तै चल्या उठ के आवण लग्या तिवाळा। दोपहरा दिन ढळ्या शिखर तै। ओ ये समा, समा है प्यार का, किसके इंतजार का? ओ दिल ना चुरा ले कहीं मेरा, ओ मौसम बहार का। ये समा, समा है प्यार का, किसके इंतजार का? ओ दिल ना चुरा ले कहीं मेरा, मौसम बहार का। ये समा। मेरे बहुत ही आदर मान सम्मान के योग बक्करवाला अनिल भाई साहब के दोस्त, राष्ट्रपति जी के गनर, बहुत ही इनाम कलाकारों को कई हजार रुपए पहले, 500 रुपए से और मान सम्मान करते हैं, धन्यवाद। ये तुगाणा निवासी भाई 100 रुपए देते हैं, धन्यवाद है, धन्यवाद। ये हमारे भतीजे मेरे गांव से रविंद्र 100 रुपए देते हैं, धन्यवाद, धन्यवाद। और मीठी बाणी, मीठी बाणी, पान छालिए गोरी लेके चाले, साड़ी कर रही पटने आली, गैल हवा के हाले। न्यारे न्यारे हरफ बोलदी, हंसे लख लख डाले। बैठा दूरा कंवर कुर्सी पे, सांस बन के घाले। यो सकल जमाना देख्या घूम के, सकल जमाना देख्या घूम के, यो रूठ निराला। लोगो गोरी गोरी बैयां, गोरी गोरी बैयां, नरम कलाई, चूड़ी लाल हरी थी, चंद्रमा से मस्तक ऊपर बिंदी ठीक धरी थी। जुल्फ लटक रे खुशबू छाई, इंद्र कैसी परी थी। गोरा मुख अर आंख कंटीली, स्याही बीच भरी थी। ढूंगे पे दो चोटी लटके, ढूंगे पे चोटी लटके, जणे नाग लड़ावे काला। पंडितों ने कितना रूप दर्शाया औरत का, कितनी प्रशंसा की, लेकिन आखिर में न्यू कह दिया, हाथ जोड़ के दादा ने कह, रे सोच समझ लियो, कदे मेरी सुण के इसे हो जाओ तुम। और सुपना गायब हो जाता है। सरदार चाप सिंह के पास ना ही तो कोई इंसान था, और कुछ सुपने को सुन करके, देख करके चाप सिंह को बता दे, सुपना पूरा गायब। उठ के चल देता है। क्या कहने लग गया?